मेरा कोई आसरा नहीं। शंकर भगवान ने नरसी भगत दी बांह फड़ी, ते गोलोक धाम च लेई गे, वृंदावन। बांह फड़ी इत्थों नरसी भगत दी, कलयुग च। कुत्थै लेई गे? वृंदावन, जित्थै रास होआ दी। अग्गें कृष्ण रास करा दे। रास ते अज्ज बी होआ दी, कुसै कर्मे आह्ले गी लब्भा दी। अज्ज बी संत जेह्ड़े उ'ऐ ले न, रास दिखदे न। साढ़े जे इ'यां उत्थै बस पेड़े गै खाइयै घरा गी आई गे। रास होआ दी ही, कृष्ण भगवान हजारें गोपियें दे विच रास करा दे। नरसी भगत गी इक मसाल फड़ाई। मसाल होंदी कि प्हाड़ें विच इक लकड़ी गी अग्गें अग्ग लांदे,